बहुत सारे लोग आ रहे जो गरीब की लड़की की शादी करण लाग रहे हैं, कोई मामा ही जरूरी नहीं होंदा। और या तो मेरे हिसाब से अगर न्यू घाल लेने 1 करोड़ मैं भात में घाल लूँ, या तो मूर्खता है, ये तो दिखावा है। अगर किसे ने वाकई में सामाजिक करना है तो बेबे को दे दो, करोड़ दे दो, 10 लाख दे दो, 5 दे दो। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और फिलहाल खड़े हैं जींद के सामदो गांव में और बिड़ताणा गांव तै एक बरात आ रही है आड़ै। और न्यू कहे भाई, इनने दहेज में भी कुछ नहीं लिया है, सगाई का भी 1 रुपया, और जो आगे भात भरया गया था तो भात में भी 1 रुपया और मान का भी 1-1 रुपया लिया है। तो या बरात आ रही है आड़ै सामदो गांव में। फिलहाल थोड़ी देर में फेरे शुरू हो जाएंगे, तो उससे पहले बातचीत करांगे कि 1 रुपये की सगाई ली है या फिर वैसे एक है, हमने सुनी है कि 1 रुपये की सगाई ली है। राम राम जी। राम राम जी, राम राम। तो आप लड़के के पिता हो? हाँ जी। नाम के सर? राम मेहर मलिक। गाँव? बिड़ताणा जी। बिड़ताणा। हाँ जी। तो सर, न्यू कहे 1 रुपये की सगाई ली है? हाँ, 1 रुपया रिश्ता लिया जी। सारे जो वाणे आ गए जी, 1-1 रुपये के लिए है। अच्छा। मेरे रिश्तेदार ने 1.5 लाख रुपए डाले थे, हमने सारे चुचकार के 1 रुपया रख लिया। मतलब भात में? भात में 1 रुपया लिया जी। अच्छा। और जो भी थप्पा लगेगा उसका भी 1 रुपया, और जो मान थी हमारी, 20 सदस्य हैं, 20 रुपये उनके मान के लिए हैं। ये 3 दिन, 2 दिन, कल सगाई करने जा रहे थे, तो उसमें मान के 20 रुपये लिए थे हमने, 1-1 रुपया, क्योंकि 20 सदस्य हैं मेरे घर में। तो सबका 1-1 रुपया लिया? सबका 1-1 रुपया लिया जी। अच्छा, ये आप कह रहे हो कि थप्पा लगेगा, उसका भी 1 रुपया लो? बिल्कुल, जितने भी वाणे हो जी, मेरे ख्याल में 6 एक रुपये लेके जाऊंगा। अच्छा। टोटल छह एक वाणे हुए ये। हाँ, हाँ जी। मतलब घणे रुपये की जरूरत नहीं। परमात्मा ने दे बहुत रख्या जी। अच्छा। अरे किसी का इनने तो इतना दे दिया जी, मेरे हिसाब से कोई दे भी नहीं सकता, क्योंकि जिसने लड़की दे दी ना, हाँ। उससे बड़ा तो एहसान हो ही नहीं सकता। जी। क्योंकि कोई दे के तो दिखाओ। बिल्कुल। एक जिगरा कितना बड़ा हुआ है उस माँ बाप का, जो इतना कुछ करके और लड़की का हाथ है बेटा के दे दिया। और म्हारी तो बेटी बन के जाओगी जी, लड़के की जो है वो अलग चीज है तो, लेकिन मेरी तो बेटी जाओगी, बहू नहीं है मेरी, मेरी तो बेटी है। अच्छा, आपका लड़का के करा है? लड़का विदेश में जा रहा है जी, डॉक्टर है। अच्छा। हाँ जी। कितने साल का है? यू 1.5 एक साल हो गया जी इसने गए ने। अच्छा। और जमीन जमान कितनी आवे है? जमीन 40 किल्ले जमीन है जी म्हारे। अच्छा। हाँ जी। लड़के ने कितनी आवे है? लड़के ने जी, दो भाई हैं जी हम। अच्छा। मेरा बड़ा भाई है, छोटा भाई है जो, वो इंस्पेक्टर है, और मेरा प्रॉपर्टी का काम है जी। अच्छा। जो मेरा बड़ा लड़का जिसकी शादी है, ये इंग्लैंड में जा रहा है जी, डॉक्टर लाइन में, और छोटा लड़का है मेरा स्टडी बेस पे 5 साल से इंग्लैंड में है। मतलब दो भाई हैं, दो लड़के हैं आपके? दो लड़के हैं जी मेरे। लड़की भी है? ना जी, लड़की नहीं है। लड़की नहीं है। एक मेरे भाई पे भी एक लड़का है, मेरे दो लड़के हैं। अच्छा। तीन बेटे हैं जी मेरे। तीन बेटे हैं। हाँ जी। तो मतलब एक लड़के का 10 किल्ले आवा हाँ पाले? हाँ, एक लड़का 10 किल्ले आवा जी। 10 किल्ले आवा। हाँ जी। राम राम जी। राम राम जी। तो आप मैं लड़की के चाचा हूँ जी। चाचा हो। हाँ जी। तो ये जो कह रहे हैं बिड़ताणा वाले, 6 रुपये लेके जाएंगे, एक फालतू लेके जाएंगे। 6 रुपये। 6 रुपये लेके जाएंगे। बिल्कुल। तो आपका नाम क्या है सर? दलेल जी। दलेल। हाँ। तो मतलब इसे इसे रिश्ते बड़ी मुश्किल तै पाओ मेरे ख्याल से। ना जी, तो बहुत लागे कर। हाँ, ये तो बहुत लागे, ये तो अच्छी बात है, बहुत लागे। हाँ जी। लेकिन फिर भी न्यू सोचा है कि छोरा जितने किल्ले आते हो या फिर जितनी बड़ी पोस्ट पे हो, तो उतने ज्यादा पैसे भी चाहिए, गुट्ठी भी चाहिए, बड़ी बड़ी गाड़ी भी चाहिए। हाँ, वो तो है जी, वो तो अपनी अपनी सोच है जी। इससे कुछ नहीं होता, ये तो एक वैसे दहेज प्रथा है, ठीक है, बल्कि बढ़िया है, नियंत्रण है जी इस पे। तो हमने बहुत बड़ी वाह जी, बड़ी शाबाशी है चौधरी साहबां की। तो फिर आपने तो एक एक के भी घणे ल्याणे पड़े होंगे। ना जी, घणे कौन थे जी, थोड़े लागे हैं। थोड़े लागे हैं। सारे 30 एक रुपये लागे होंगे जी। अच्छा। हाँ, रिश्ता तो लेके ही तक 30 रुपये लागे हैं जी। 30 रुपये लागे। 30 रुपये लागे। जाला पाड़ दिया। हाँ। चांदी का लिख दो, बता दो, वो भी बोहनी के। अच्छा, न्यू बता दो, चांदी का बोहनी का, पीछे कह रहे हैं। बोहनी का था जी वो भी। बोहनी का। हाँ, चांदी का भी नहीं लिया। चांदी का भी नहीं लिया। नहीं लिया। तो बहुत बढ़िया बात है। हाँ जी, हाँ। देखो, बेटी आले ने तो बड़ी आसानी चीज होगी है, मतलब ना तो है ना, जितनी बेटी खातर जब रिश्ता ढूंढण जा है ना, तो सोचा 20 किल्ले आते होंगे तो और भी घणा मांगेगा, 40 आते होंगे तो और भी घणे मांगेंगे। हाँ, मांगा है जी। लेकिन इनने कुछ मांगे ना? कुछ नहीं मांगा। बहुत सारे न्यू भी कह दे हैं, दिखावा कुछ है और नीचे नीचे फिर मांग ले हैं। ना जी, ना। परमात्मा ने मौज कर ना जी, बिल्कुल 30 रुपये लिए हैं जी अभी तक, 30 रुपया खर्चा हमारा और कुछ नहीं। 30 रुपया खर्चा आया, सारा ही मिला के मान। हाँ, सारा ही मिला के जी। अच्छा। सारा आ गया जी। राम राम जी। नमस्ते जी। ताऊ, के नाम है? मैं जी गंगाराज हूँ जी, करोड़ा से। करोड़ा से। हाँ जी। आड़ै बरात में आ रे हो, अक छोरी कहन आ रे हो? मेरा साला है जी, राममेहर। अच्छा, अच्छा, तो भात आड़ै भरवाया गया। इसी तरह ले लो जी, मेरा सिमधी भी है जी। अच्छा, हाँ। तो मतलब भात तो आपने भरया फिर? वातावरण मेरा जी। वातावरण मेरा। अच्छा, साला है, हाँ, साला है। मैं इसका साला। अच्छा, अच्छा, अच्छा। साला जी मेरा। तो आपके साले हैं ये? हाँ जी। तो ये सही कहवै हैं? बिल्कुल सही कहवै जी। बटेऊ फिर भी फालतू बताया करें। नहीं जी, नहीं, सही कहवै। मन्ने मेरे बेटे की शादी करी जी पिछले 2 साल पहला। अच्छा। मन्ने भी 1 रुपये की शादी करी थी जी। ये तो बढ़िया है, सारे रिश्तेदार एक से हो रहे हैं। असली बात है जी, पता है इनकी। पता है? हाँ जी। अच्छी बात है। दो बेटियां की शादी करी थी, 1-1 रुपया लिया था मैंने। बिल्कुल। और कुछ भी नहीं लिया, दहेज बिल्कुल खत्म कर दिया। खत्म कर दिया। मैं भी चाहूंगा कि दहेज सभी को आदेश तो नहीं दे सकता, संदेश दे लेकिन संदेश दे सकूं कि भाई हमारी जो प्रथा है ये इसको खत्म करो, दहेज को, और अपनी बेटियों को अपने घर पे बुलाओ, उसको बेटी मान के लेके आओ। भाई देखो, इब्बे तो है ना, 10 में ते एक आदमी बिना दहेज की शादी करण लाग रहा है, या बात सच्ची है, लेकिन आने वाले टाइम में ऐसा हो जाएगा कि 10 के 10 बिना दहेज की शादी करेंगे, क्योंकि इब चल रहा है। नहीं, अब लोग अच्छा काम करन लाग रहे हैं। अब तो चल गया जी, अब तो बिना दहेज के बहुत सारे लोग सोचते हैं कि हम बिना दहेज की शादी करें। और एक चीज और सर, समाज में भी अच्छा मैसेज आया। एक चीज और मैं बता दूं हूँ, हमने एक और वीडियो बनाई थी बिना दहेज की, कि बिना दहेज, लेकिन एक ताई का फोन आया म्हारे धोरै, बोले, "बेटी, यो भात भरया जा है ना, इसमें भी न्यू सोच ले, दहेज बरगा काम हो जाए।" बोले, "न्यू भी कहा करो कि भात में भी 1 रुपया लिया करो।" ले ताई, आज तो भात में भी 1 रुपया ले रखा इनने। राम राम जी। राम राम। भात में तो कोई बात नहीं, भात में तो देश कह दिए। ना जी, देखो, अच्छी बात है, किते ना किते है ना, एक चीज और है। बेटी गरीब हो जी, भात में देना पड़ता है। वो अच्छी बात है, लेकिन कई बार है ना, देने वाले गरीब हो जाए है, लेकिन भरना फालतू पड़ा है, वो अलग बात है। ऐसा भी हो जाए है। हाँ। कई बार तो मामे, कई बार तो जी, कई बार तो मामे बहन जी की शादी कर देते हैं जी। हाँ। मामे बहन जी की शादी कर देते हैं। देखो जी, अलग चीज है, लेकिन कई बार मामा गरीब हो गया है, हाँ। लेकिन भात में ज्यादा भरने पड़ा है, दिखाना पड़ा है कि हमने इतना भात भरया है। उस टाइम तो 1 रुपया ले सके। बिल्कुल। वो लगा दो, सारा लगाना है। शादी तो कोई कर सके है जी, मामा के कोई कर सके है। समाज में ऐसे बहुत सारे लोग आ रहे जो गरीब की लड़की की शादी करण लाग रहे हैं, कोई मामा ही जरूरी नहीं होता। और या तो मेरे हिसाब से अगर न्यू घाल लेने 1 करोड़ मैं भात में घालूं, या तो मूर्खता है, ये तो दिखावा है। अगर किसी ने वाकई में सामाजिक करना है तो बेबे को दे दो, करोड़ दे दो, 10 लाख दे दो, 5 दे दो, वो है बड़ाई की बात। कई बार हमने एक, अच्छा, ये मामे है, मामे तो जरूर बात करेंगे। हाँ। कई बार हमने एक चीज देखी है, देखो, जिसका ब्योंत है वो तो चलो लाख भर दो, 2 लाख भर दो, 4 लाख भर दो, लेकिन जिसका ब्योंत नहीं है ना, फिर वो मर जाया है, उसकी न्यू आ जाए, उसने तो लाख भरे थे, तू के भरेगा? तो भाई, रूसे तो नहीं? आपां रूसण ये कोनी जी। मतलब, जो ये काम करे है ना मेरे साले ने, इस तै खुश हो जी। खुश हो? हाँ जी। अच्छा। हाँ जी। मतलब, आप दोनों बटेऊ हो? हाँ जी, बटेऊ। ठीक है। बिल्कुल खुश हो? जमा खुश, हाँ जी, खुश। अच्छा। हाँ जी। मेरा भाई बहर है जी, एक बात है। एक बात है, सही बात है। तो सर, कुछ कहना चाहोगे? के कहना चाहूँ, जो ऐसा काम करें, इन्हें आपको हाँ, नाम है जी। नाम हो जी। राम राम जी। राम राम जी, ये मेरे मामा का लड़का है। अच्छा। और इन्होंने पहले से ही ये कहा था, भाई, हम 1 रुपये की शादी लेंगे। तो मतलब, आज तक 1 रुपये के हिसाब से सिस्टम चला, जो भी रीति रिवाज चले हैं, 20 रुपये लगाओ या उसको 1 रुपये लगाओ, वो भी भोणी का। अच्छा। ना कि किसी चांदी का या और कोई चांदी का सिक्का नहीं लिया, ना कोई और पैसा लिया है। और अब भी आगे भी जो भी होगा सिस्टम, उसमें भी 1 रुपये का चलेगा पूरा ही सिस्टम जो भी होगा। और लड़की के करे है? लड़की बीएससी नर्सिंग है। अच्छा। करने लग रही है इस टाइम। लड़का इंग्लैंड में सेटल्ड है 4 साल से। और यहाँ भी मेरे ख्याल में पूर्व सरपंच की पोती है वो शायद। जी बिल्कुल, ये सुरजीत सरपंच की पोती है, जो कि पीछे दो प्लान यहाँ से सरपंच रहे हैं। इस टाइम वो है नहीं, उनकी डेथ हो गई थी इस एक्सीडेंट में, इस वजह से। तो भाई दूल्हे तै भी बात करांगे। बाकी सर, एक चीज बताओ। हाँ जी। या चीज कड़े तै देख के सीखी या क्यूकर है, वैसे मन में थी? ना जी, देख के नहीं सीखी जी, एक मतलब इच्छा थी इसको, जो समाज में ये गलत चलन चल रहा है दहेज प्रथा का, बचपन से इच्छा थी अक मेरे बेटे जब होंगे, मैं जब 18 साल का था, मेरे जब बच्चे भी नहीं थे, तब मेरी इच्छा थी, तेरे बच्चे भी एक होवे, दो होवे, परमात्मा देवे, तो बगैर दहेज की शादी लूंगा मैं। मेरे बचपन से ही टीस थी। कई जगह मैंने ऐसा देखा कि बिल्कुल बर्बाद हो गए परिवार। अच्छा परिवार में जावा, कोई गाड़ी मांगे, कोई मोटरसाइकिल मांगे, कोई बहुत सारे केस भी देखने मिले। बहुत सारे केस होए, क्योंकि आदमी टूट जावे है, फिर वो नखरे करे हैं, गाड़ी चाबी बहू अपने धोरे रखे है, नखरे करे हैं। तो मतलब इन चीजां तै न्यू होया अक बगैर दहेज की इस समाज की में जो बुराई है, इसने मिटावां जी। बिल्कुल, ये प्रथा है, एक बुराई। हाँ, ये बुराई जी, इसको संकल्प था जी शुरू से ही। और ये चौधरी साहब, गुट्ठी, चैन, मेरी भी गुट्ठी, मेरे भाई की। पहले मापे मुपे पूछने शुरू कर दिए होंगे, मापे बता दो। हम नाट गे थे माप्यां तै तो। अच्छा। इनने सोचा कि मेरा ले ले लालच में, ये ले गए जी। हमने सारी जितनी एक बार तो ली इनकी चुचकारी, और सारी न्यू की इनको वापस दे दी। वापस दे दी। हाँ, मान रख लिया। हाँ, इनका न्यू हो रही हो कि बस शायद ले ले भाई, अपना बड़ाई लगा लिया, जो भी इनका अपना सिस्टम था। हमने सारी जितनी लड़के की टूम थी या मेरी थी, भाई की थी, मेरी घरआली की थी, मेरी मम्मी की थी, मेरी माँ की थी, तो हमने सारी वापस कर दी जी। एक मैडम ने न्यू तो नहीं कही, यो के करया? ना जी, सारी उल्टी कर दी। मैडम मेरे ते भी सही है जी। अच्छा। हाँ, मैं थोड़ा बहुत लालच करे लूँ। तो मैडम कभी नहीं लालच करती? हाँ, वो कोन करती जी। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया घरआली मिली जी, परमात्मा इसी सबने देवे। वो भी मेरे साथ दिया उसने। मैं देखो, बतला तो हुए जी, बच्चे शादी हुए, मैं इस तरह बोला जी, बिल्कुल बहुत बढ़िया काम कर रहे हो और इसमें मैं आपका सहयोगी हूँ, आपका साथ दूंगी, बहुत बढ़िया काम कर रहे हो। मतलब 30 रुपया में सारा कर दिया है। हाँ जी, ये भी शुरू में आया था जी, मैं आम पुचकार के, ये कंबल लागे देने, 11-11 हजार रुपये लागे देने। मैं बस कंबल और 11 हजार रुपये देने होंदे, देख रिश्ता करो तम और किते। एक बैग रखो भर के 1-1 रुपया का, उसमें चाहे म्हारे 10 लागियो, आइयो म्हारे, चाहे 15 आइयो, जो भी मान तान छोटा मोटा जो सिस्टम हुआ है, हम 1-1 रुपया लेंगे, फिर ये लागे उसका देने चांदी का। मैं बोहनी के रखिए, चांदी के रहने दे चौधरी साहब, आपने लड़की दे दी तो म्हारे तक सब कुछ दे दिया। तो मतलब उस टाइम पे भी कुछ नहीं लिया, देख के गए जब? हाँ, देख, शुरू में देखण आए जी, मैं, मेरे घर आली, बेटी पसंद आ गई तो मेरा भाई बुला लिया, मैं आ जा भाई, हमने तीन जने थे, तीन रुपये ले लिए। ये कंबल 11 हजार रुपये ले रहे थे हमने। बोले न्यू कहा करे कि मतलब 1 रुपया रिश्ता लेवा, हाँ, या तो कहने की बात हो यार, हमने, माँ जी, मैं आपने मना करया था, वो हम पीसे नहीं लेंदे, 1-1 रुपया रिश्ता लेंगे। बोले न्यू तो सारे कहा करे जी, ले ले। शुरू में तो न्यू कहो 1 रुपया लेवा, लेकिन जब देण लग गए, ले ले। मैं, इब ऐसा करो, हमने लड़की पुचकार दी जी, इनने 5 रुपये दे दिए, दो मैंने इनके उल्टे दे दिए। हालांकि इनको कहते, बोले, दो, तीन में पाँच में कोई फर्क नहीं। मैंने वैसे, ऐसे आप चौधरी साहब बराबर करांगे। हाँ, न्यू नहीं। तो जी फिर बोले, इब मांग भरण का दावांगे, हम तो मैं जनेत लेके आवांगे, क्योंकि हमने कंबल रुपये तो चंदे नहीं। चंदे नहीं। ये वो आवांगे ना, मतलब मांग भरण तो जिन्हें कंबल चाहिए, 10-20 रिश्तेदार ले आए, 10-20 घर के ले आए, 10-20 लुगाई ले अगला खर्चा करवाना खर्चा। हाँ, पूरा लंगड़ बंद के आ गया, अगले का करके 2-4 लाख का काम है और छाप जावे है कन्ने। तो जी हम तो मखा बरात लेके आवांगे, अमीन लोट में बढ़दे नहीं। 10 रुपये, 10-10 रुपये दे दिए, 11-11 रुपये हमने ले लिए। तो न्यू होया जी मामला। बहुत बढ़िया सर, बहुत अच्छा। तो भाई बड़ी अच्छी बात है, वो क्या करना, करनी में और कथनी में कोई फर्क नहीं है। अगर 1 रुपये का कहा तो एक का लिया, सिर्फ सगाई का नहीं, एक तो न्यू कह दिया, अगर अभी सगाई में यानी दहेज में कुछ ना दिया, तो सारा 1 रुपया चल रहा है। अगले ने तो एक के ले आए होंगे, बैंक में जाके भी एक एक के दे दो, तो एक के ले आए होंगे सर खूब। हाँ जी। तो 1-1 रुपया वो भी बोहनी का, ना कि चांदी का। तो भाई जरूर बताइए।